डियर स्टूडेंट पहिरां त मां इंग्लिश ग्रामर जो कंप्लीट कोर्स पढ़ाए चुको आहियां ऐं उहो जेको कोर्स आहे तव्हांखे मुंहिंजे यूट्यूब चैनल ते मिलंदो त उहे वीडियो जेके बि आहिनि पहिरां वञी ॾिसो ऐं उनजी लिंक मां तव्हांखां डिस्क्रिप्शन में शेयर करे छॾींदुमि। पर हींअर वरी अगेन स्टूडेंट जेके बि आहिनि ख़ासि करे चौथी क्लास खां वठी करे इंटर ऐं मैट्रिक वारा स्टूडेंट त उन्हनि जे लाइ मां हिकु फ्री कोर्स स्टार्ट करे रहियो आहियां ऑनलाइन कोर्स आहे। हिन में जेको बि मां तव्हांखे डिजिटल तरीक़े खां ग्रामर पढ़ाईंदुमि। तव्हां सिर्फ़ु वीडियो खे पूरो ॾिसो, इंशाल्लाह तव्हांखे सिर्फ़ु वीडियो ॾिसण खां ई ग्रामर सम्झ में अची वेंदी। त अॼु असां ग्रामर जी सीरीज़ स्टार्ट करे रहिया आहियूं। हाणे डेली तव्हांखे कोई लेक्चर मिलंदो ग्रामर जो। त अॼु जेको लेक्चर आहे, अॼु जेको असां पढ़ंदासीं सिंपल त पार्ट्स ऑफ स्पीच खां शुरू कंदासीं। त तव्हांखे त ख़बर आहे पार्ट्स ऑफ स्पीच घणा आहिनि, हाउ मेनी पार्ट्स ऑफ स्पीच, देयर आर 8 पार्ट्स ऑफ स्पीच, 8 पार्ट्स ऑफ स्पीच हूंदा आहिनि। हाणे उहो मां तव्हांखे सिंधी में बि डिफाइन कंदुमि, इंग्लिश में बि तव्हांखे सम्झाईंदो हलंदुमि। त हाणे नाउन तव्हांखे ख़बर आहे, वरी उन खां पोइ प्रोनाउन बि तव्हां सम्झो था प्रोनाउन छा आहे, वरी एडवर्ब, एडजेक्टिव, प्रीपोजिशन, कंजक्शन एंड इंटरजेक्शन। ये ओवरऑल मां पहिरां पढ़ाए चुका आहियां ऐं वरी तव्हांखे पढ़ाईंदुमि। पर अॼु थोरो डिफाइन कंदासीं वर्ब खे, वर्ब छा आहे। त हाणे वर्ब जी पहिरियां त मां इन जी तव्हांखे डेफिनेशन ॿुधाईंदो हलां। वर्ब जी छा आहे, को बि कमु हुजे माना जंहिंखे एक्शन शो करे, एक्शन ॾेखारे, त उनखे असां चवंदा आहियूं वर्ब। सपोज़ कयो ईटिंग मतिलबु मानी खाइणु, ईटिंग पाणी पीअणु, रनिंग माना भॼणु, या सिटिंग वेहणु, स्टैंड अप उथणु, माना इहो जेको आहे कम में शामिल थो थिए। इहो छा थो करे, एक्शन थो ॾेखारे, कंहिं क़िस्म जी सब्जेक्ट जी एक्शन ॾेखारे, त उनखे असां चवंदा आहियूं वर्ब। सपोज़ शी इज़ आयरन द क्लॉथ, माना हीअ कपिड़ा इस्त्री करे रही आहे या एक्शन थो ॾेखारे। उन खां पोइ अली रनिंग वेरी फास्ट, माना अली तेज़ थो भॼे। त हाणे हिते वेरी जेको आहे इहो एडवर्ब थियो, पर इन में जेका रनिंग आहे इहो वर्ब थियो। त इन वाले खां ई वीडियो तव्हां आख़िर ताईं ॾिसो। हीअ सिर्फ़ु मुंहिंजो डेमो लेक्चर हुयो, मां तव्हांखे सिर्फ़ु सम्झाइण लाइ पियो ठाहियां। इज़ द वर्ब, वर्ब इज़ द वर्क, एनी टाइप ऑफ वर्क विच शोज़ इज़ एक्शन ऑफ सब्जेक्ट इज़ कॉल्ड वर्ब। वर्ब उहो आहे जेको कंहिं बि कम खे ज़ाहिर करे या सब्जेक्ट जी एक्शन खे ज़ाहिर करे, उनखे असां वर्ब चवंदा आहियूं। वर्ब में छा छा अची थो थिए, ईटिंग, ड्रिंकिंग, रनिंग एंड सिटिंग, स्टैंड अप, इहे जेके बि कम आहिनि, या ड्राइविंग करणु, कार हलाइणु, त इहे जेके बि करणु, टेक टी, चांहि पीअणु, इहे जेके बि वर्ब आहिनि, इहे वर्ब हूंदो आहे। इहो माना एक्शन थो छो करे आहे सब्जेक्ट जी, या त हीअ हिन हालत में आहे, या हीअ भॼी रहियो आहे, हीअ वेही रहियो आहे, हीअ खाई रहियो आहे, हीअ पी रहियो आहे, इहे जेके बि आहिनि इहो छा आहे वर्ब आहे। त उमेदु आहे जो हीअ लेक्चर तव्हांखे पसंदि आयो हूंदो ऐं सम्झ में बि अची वियो हूंदो। त जेके मुंहिंजे यूट्यूब चैनल ते न्यू आहे चैनल खे लाइक सब्सक्राइब लाज़िमी करे छॾिजो। वरी मिलूं था हिकु नए वीडियो में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।